दूसरी बात नहीं सुनेंगे क्या? हाँ? सुनते हैं तो हमारी इस महफिल को भी हुजूर सुन रहे हैं। बेशक कि मेरे गुलाम ने, हकीम साहब ने लोगों को बुलवाया और एक गुनहगार मौलवी फकीर आया जिसने तकरीर की, ये रिकॉर्डिंग नात हाफिज खान मुश्ताक अहमद नातें भट्टी सुनाई। से। तो ये पूरा प्रोग्राम वो हमारे आका सुन भी रहे हैं, देख भी रहे हैं। अल्लाह ताला कबूल फरमाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम राजी हो जाए, बस ये बड़ी नेमत है। जिब्रील अमीन, ख्याल करना, हुजूर को अदब से जगाना, किस तरह या अल्लाह कदमों को चूम कर जगाना। जब जिब्रील अमीन ने हुजूर के कदमों को चूमना शुरू किया तो वहां ही अपने परों को फैला कर दुआ मांगने लगा, या अल्लाह ला तूकिज़ हबीबका मुहम्मदन हत्ता अशबा मिन तकबील कदमई। ऐ रब्बे करीम, इतना टाइम मेरे हबीब को बेदार न फरमा ताक मैं कदमों को चूम कर शेर हो जाऊं। या अल्लाह मुझे मौका मिल गया है। हुजूर बेदार हो गए, फरमाने लगे जिब्रील क्या है, क्यों आए हो? अच्छा, अब कहेंगे देखो मौलवी ने कहा कि हुजूर ने पूछा क्यों आए हो, अगर हुजूर को इल्म होता तो क्यों पूछा? अब बात समझो था, ओ सिंधी समझो था। साईं मौलवी साहब तहां जो चई वियो आ, बात पटींदा त नबी से पुछ जिब्रील छो आयो हई, ये ख़बर हुजे सहा, इल्म ग़ैब जो हुजे सहा, त छो पुछे हा? मां अर्ज़ कयां त पुछण में हिकमत आ, पुछण में। अबा अल्लाह ताला जो नबी हज़रत मूसा अलैहिस्सलाम हथ में लठ खण बीठो आ, हथ में खुदा ॾिठी अथई या न? बेशक ॾिठी। कॾहिं ॻाल्हायो? ॾिठई। त छो थो पुछेसि त हथ में छा अथई? बेशक। ही त क़ुरान करीम आहे। हा बेशक। खुदा ताला लठ ॾिसे पियो, ॻाल्हायो या न? बिल्कुल बिल्कुल। हकीम साहब देख रहा था ना खुदा ताला? बेशक देख रहा। ॾिसे पियो त लठ आहे। पुछेसि त मूसा हथ में छा अथई? पोइ रब खे ख़बर कान हुई? अरे ॻाल्हाए त सही, ख़बर हुई पर हिकमत आहे त मूसा जो बयान हले। अर्ज़ थो करे मुंहिंजा मौला, हीअ असाय अतवक्का, हीअ मुंहिंजी लठ आहे, हिन ते टेक ॾींदो आहियां, इन सां बकरियुनि जे लाइ वणनि जा पन छाणींदो आहियां, इहा मूंखे वली फीहा मार उखरा कई कम ॾींदी आहे। ॻाल्हायो या न? पोइ रब थो पुछे त हथ में छा अथई? हिते चुप है। हाँ, बाकी नबी तो पूछ रहा क्यों आया हो, अगर इल्म था तो फिर क्यों पूछा? हाँ? अरे होते भी हिकमत आहे, हिते बि अला होते भी हिकमत आहे, हिते बि। जिब्रील अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह, मुंहिंजो अकुल कम नथो करे। तबारकल्लाह, शान तेरी तुझे ही ज़ेबा है बेनियाजी। मौला वाकई तू बेनियाज है। तबारकल्लाह, शान तेरी तुझे ही ज़ेबा है बेनियाजी। बेशक बेशक। कहीं वो जोशे लंतरानी, कहीं तकाजे विसाल के। वाकई बेनियाज आ। हज़रत कलीम खुदा जो मूसा नबी सॻोरो पोइ चवे त अरनी अनज़ुर इलैक, मौला मूंखे पंहिंजो दीदार करा त मां तोॾे निहारिया। त चईंसि पियो लन तरानी, हरगिज़ न देख सकोगे मुझे, असल ॾिसी न सघंदई। ऐं वरी महबूब सुतो पियो त घुराईसि पियो। हाँ, हमें तो यही समा था कि पाए के रहमत खबर ये लाया कि चलिए हजरत। यही समा था कि पाए के रहमत खबर ये लाया कि चलिए हजरत। खातिर कुशाद हैं जो कलीम पर बंद रास्ते बेशक ते। बेशक बेशक सही। हज़रत महबूब करीम जी ज़ात उथिया आहिनि, सुजाग थिया। जिब्रील अमीन अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, बुराक बीठो आहे सफ़ा ते। हबीब करीम आया, वुज़ू फरमायऊं। छा कयूं अदा? जॾहिं वुज़ू पिया कनि त कुझु पाणी पट ते किरियो त कुझु वरी जिब्रील खणंदो पियो वञे। साईं पुछो जिब्रील छो थो खणी? अर्ज तो कर, या रसूल अल्लाह, जब मैं जन्नत से निकल रहा था तो हुरा ने, बिहिश्ती ने मुझे अर्ज किया, कहे जिब्रील अमीन, हुजूर के तलवों का पानी लेकर आना, हम अपने मुंह को लगाएंगी तो हमारा हुस्न बढ़ जाएगा। साईं जिब्रील अमीन अर्ज तो करे, किबला मां पाणी इन लाइ थो खणा जो जन्नत जे हूरनि मूंखे चयो त महबूबनि जे कदमनि जो पाणी खणी अचिजां, असां हूरू मुंहं खे लॻायूं त हुस्न वधी वञे, हुस्न वधी वञे। ज़ोर सां ॻाल्हाए, हुस्न। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सोट हज़रत उम्मे हानी दर ते बीठी आहे। छा ते बीठी आहे? तलवार हथ में आहे, अली अल मुर्तज़ा जी भेण आहे, शेर ख़ुदा जी भेण आहे, असदुल्लाह अल ग़ालिब जी भेण आहे। एतिरी त कुवत वारी दिलेर आहे जो सॼी दुनिया ते निंड तारी थी वई आहे, निंड ग़ालिब थी वई आहे। अल्लाह ताला चयो, जिब्रील ॾिस सॼी दुनिया सुती पई आहे, हाओ मुंहिंजा मौला, पर बीबी उम्मे हानी खे निंड कान्हे। रब चयो, हाओ, जेके मुंहिंजा आशिक हूंदा तन खे निंड न हूंदी, तन खे निंड, जेके आशिक हूंदा तन खे निंड। उन्हनि जो कमु कहिड़ो आहे? हिकु आशिक ॿुधायो, हमारा काम है रातों को रोना याद दिलबर में, और हमारी नींद है महवे ख्याले यार हो जाना। जिब्रील या सुती सुम्हे नथी न मुंहिंजा मौला, निंड ई नथी करे, तलवार हथ में बीठी आहे। जिब्रील पंहिंजे पर खे हज़रत उम्मे हानी जे मुंहं मुबारक ते घुमाए, जन्नत जी थधकार लॻेसि, निंड मां रब थो ॾियांसि, मुंहिंजे महबूब जो मेराज अहिड़े नमूने थींदो जो दुनिया निंड में पई हुजे। हबीबन करीम जी ज़ात बरकत प्यारी सोट उम्मे हानी ते रहमत जो पर घुमी वियो आहे। उम्मे हानी बे आराम में आहे ऐं मुंहिंजे आका सफ़ा ॾांहुं रवानगी फरमाई आहे। सफ़ा जबल ते आया हल, बुराक निहारियो, हा हा, बुराक निहारियो, हाणे वरी पढ़े थो त जिब्रील अमीन खे जोश आयो, चए थो अमा तस्तही या बुराक, बुराक हया नथो चई, होॾे पे जन्नत में रोई त नबी करीम खे मिलां, हाणे टही थो। चए थो जिब्रील इन ॻाल्हि खे छॾे ॾे, अॼु हिकिड़ी दरख़्वास्त मंज़ूर कराइणी आहे, सरकार जे दरबार में दरख़्वास्त पेश करणी आहे। कहिड़ी दरख़्वास्त आहे? ए जिब्रील अमीन, अॼु मां अकेलो आयो आहियां, पर जॾहिं मुंहिंजा आका पंहिंजे मज़ार अक़दस खां ॿाहिरि तशरीफ़ फरमा थींदा, क़यामत ते ॾिहाड़े लखें बुराक इंतज़ार में हूंदा, मतां मूंखे छॾे कंहिं ॿिए ते सवार थिए। अॼु वाइदो करे अॼु बि मूं ते सवार आहे, क़यामत में मूं ते सवार थींदो, मां ख़िदमत लाइ तयारु आहियां। मुंहिंजे महबूबन करीम जी ज़ात निहारे फरमाए, जिब्रील इहो तोसां वाइदो आहे, मां वफ़ादार आहियां, बेवफ़ा नबी न आहियां, बेवफ़ा नबी। हाणे वरी बुराक ठही बीठो त हुज़ूर बीही रहिया। हबीब करीम जे प्यारे जिब्रील निहारे अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, सवेर त बुराक न पियो बीहे, हाणे तव्हां नथा सवार थियो। पाण फरमाइनि था, जिब्रील अॼु बुराक पंहिंजी दरख़्वास्त मंज़ूर कराई आहे ऐं मां मुहम्मद रबी रब खां पंहिंजी दरख़्वास्त मंज़ूर कराईंदुसि। उहा अहिड़ी आहे जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, हज़ारे छा किरोड़े अरबे उम्मती मुंहिंजा उथंदा, मतां उन्हनि खे क़बर मां निकिरण खां पोइ सवारी न मिले। अॼु रब खां वाइदो थो वठां त मुंहिंजी उम्मत जूं सवारियूं ॾींदो त मां बि सवार थींदुसि। केॾी मुंहिंजे आका जी रहमत आहे। तॾहिं आशिक बयान फरमायो, तुम्हारे वास्ते ही ए गुनहगारो सियहकारो, ये दिन भर जागना और रात भर रोना मोहम्मद का सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इहा दरख़्वास्त मंज़ूर थी आहे। हबीब करीम बुराक ते सवार थिया। अदा बुराक छा आहे? बुराक निकितल आहे बर्क खां। बर्क चइबो आहे बिजलीअ खे। अरबस्तान में तव्हां जिते न बिजलीअ जो पोल लॻल ॾिसंदव, उते हिकु तख़्ती लॻल हूंदी आहे, लिखियो पियो हूंदो आहे वज़ारतुल बर्क वल हातिफ़। बिजली ऐं टेलीफोन जे वज़ारत जो खातो आहे। बिजलीअ खे चइबो आहे बर्क। बुराक निकितल ई आहे बर्क खां, माना बिजलीअ खां। जंहिं बिजलीअ जो कनेक्शन तव्हां ॾिसो, किथे बि खणी असांजो पावर हाउस हुजे, हैदराबाद हुजे, कराची हुजे, पर हिते बटण दॿाए त देरि कंदो आहे? ॻाल्हि ॻाल्हि हा, देरि न कंदो आहे न। अहिड़ी तरह बुराक बि पहुचण में देरि न पियो करे, एॾो तेज़ आहे। पर उन ते वीहे केरु? تون بجلي کي هٿ لڳائيندين تار کليل هجي ته تون ته مرين جيڪو ڇڏائي سو به مري. اڙا هو يا نه؟ الله ڪري ڪوئي سني پيش امام نصيب ٿئي جنازو پڙهاوئي نه ته هو ته سڄڻ دعا به ڪونه گهرندي. چيائين سائين بس هڪڙي جنازو خود دعا آهي. جنازو خود دعا آهي. ٺيڪ آ جنازو دعا آهي. پوء سڪل ماني ڏيس. چيس مولانا يي خود غذا هي اور ڪجهه به نهين کائو. ٻه گرهه هڻندو ٽي سان ڦاسي ته مڪ هڻي گرهه لاهيس. جنازو دعا ته آهي پر رب چيو ته ٻي مون کان نه گهرو. ڳالهاء ڳالهاء ٽي مون کان نه گهرو. رب جو اعلان ادعوني استجب لڪم گهرڻ توهان جو ڪم آ جهولين کي ڀرڻ منهنجو ڪم آ. توهان گهرو ته مان ڏيان، عرض ڪيو ته قبول ڪيان، پنڻ توهان جو ڪم آ نوازڻ منهنجو ڪم آ. حضرت عبدالله بن سلام سائين جو صحابي آ. المبسوط للسرخسي کولي ڏس، نه اٿئي ته منهنجي لائبرري ۾ پيو آ هلي ڏس. لکي ٿو ته هڪ جنازي جي نماز ٿي. جنازي جي نماز پڙهجي وئي آ، جنازو ٿي چڪو آ، عبدالله بن سلام صحابي آيو آ، چئي ٿو صحابن کي ٻين کي ادا اگر توهان مون کان جنازو اڳ ۾ پڙهي ويا هو ته دعا ۾ ته مان به پهچي ويو آهيان، دعا ۾ ته مان به. صحابن دعائون گهريون، عاشقن دعائون گهريون، هاڻي پهرين جهليائون وليون سي نهين مانگو. فقيرون سي نهين مانگو، پيرون سي نهين مانگو، يي مانگنا شرڪ هي، وڏيرون سي مانگو. وڏيرون سي سائين مسجد ڪا تنخواه چاهيي، چندا چاهيي، چندا ها پيرون سي نهين مانگو. غوث اور قطب سي نهين مانگو ليڪن وليون سي مانگو وليون سي مانگو وو ڪهتي هين نهين مانگو ڪس سي مانگو وڏيرون سي تاجرون سي اميرون سي صدر صاحب سي منسٽرون سي اري يي مانگنا جائز هي تو وليون سي مانگنا ڀي ڪيا يي خدا هين. ها يه ڀي خدا نهين وو ڀي خدا نهين اس سي مانگنا جائز هي اس سي مانگنا ڀي جائز هي ايڪ مقرر صاحب تقرير ڪر رها ٿا ڪه جو ڪوئي خدا ڪي سوا ڪسي غير ڪو فرياد ڪري وو ڪافر هي وو تو ايڪ سني مسلمان بيٺا ٿا اس ني بسم الله الله اڪبر ڪر ڪي اس ڪو ايڪ لاٺي لگائي تو ڀاگا ٿاني پي گيا اري صاحب ناحق هي مظلوم ميري فرياد تو يه سني ڀي پيڇي چلا گيا اس ني ڪها صاحب اس ڪي فرياد مت لينا ڪيون جو غير سي فرياد ڪري وو ڪافر هي تو ٿانيدار صاحب آپ ڪيا خدا هين ڪيا آپ ڀي تو غير خدا هين تو ٿانيدار صاحب اڇا آدمي ٿا اس ني ڪها بلڪل مين خدا تو نهين هون خدا ڪا بندا هون تو اس ني ڪها جب آپ سي فرياد ڪرنا جائز هي تو وليون سي فرياد ڪرنا ڀي داتا ڪي پاس مين گيا ٿاني پي يي گيا وو گر برا نهين هي تو يي ڀي برا نهين پر قسمت ڪي هي يي بات ڪه وليون ڪي هاٿ سي سڀ ڪڇ همين ملا انهين ڪڇ ڀي ملا نهين. منهنجا ڀاء عزيز دوست برق براق برق برق معنيٰ بجلي برق معنيٰ زور سي ڪهو برق ڪيا هي هاٿ لگائوگي ها هائو ڪو ماڻهو مري وڃي خدا ڪري ڪو سني امام نصيب ٿئيو ها نه ته تون سادو مڙئي ڏاڙهي ڏسي بسم الله الله اڪبر ياد رکو منهنجا ڀاء حبيب ڪريم جي ذات براق تي سوار ٿيا ٿا براق نبي يا ڪه نور نظر يي گيا وو گيا اور نهان هو گيا. ايڏو تيز ڄڻ تنهنجي نظر کڻ ته ڍڪ آسمان تي ائين جتي پئي نگاهه پوي اتي پيو براق وک رکي. ادا پير سائين پاڳارو ڪندو آ ستاويهين تاريخ جلسو. هڪڙي دفعي اسان مولوين کي سائين پنهنجي جيپ ڏني سواري لا. ٻه ٽي مولوي هجون، ڊرائيور صاحب هجي تيز، اچي جو کڻي ڇڪي رکيائين جيپ کي ته اسان جا ڏندن ۾ هٿ ته رب منهنجا ڍڪجان. خبر ڪانه پئي پئي ته پاسي وارو وڻ نم آ، سرهون آ، ٻٻر آ يا ٻير آ. سائين اسپيڊ هجي نه گاڏي جي. توکي مون کي تيز رو ۾ وڻ جي سڃاڻپ نه ٿيندي. ٿيندي؟ ڳالهاء ڳالهاء. تيز گاهه ۾ وڻ جي سڃاڻپ آ. مگر قربان منهنجا دلبر نبي تنهنجي نگاهه تان. سائين براق تي سوار هن. ويندي ويندي سڏ ٿيو آ، السلام عليڪ يا اول، السلام عليڪ يا آخر، السلام عليڪ يا حاشر. حبيب ڪريم توجه فرمايو، جبريل عرض ٿو ڪري، يا رسول الله، ابراهيم، موسيٰ ۽ عيسيٰ نبي تو سڄڻ تي صلاتون پڙهي رهيا آهن. ڇا پڙهن صلات ۽ چٽو ڳالهاء صلات ۽ زور سان ڳالهاء صلات ۽ سلام پڙهي رهيا آهن. السلام عليڪ يا اول السلام عليڪ يا آخر السلام عليڪ يا حاشر. مزيدار ڳالهه، توهان مان ڪير اٺ تي يا گهوڙي تي سوار ٿيو هوندو، ان کي خبر هوندي ته جيڪڏهن گهوڙي تي سوار ماڻهو هوندو آ، اڳيان ڪا هيٺاهين اچي وئي، کڏ آهي، ڪا وادي آ، ڪا نالي آ، ڪو واٽر ڪورس آ ته گهوڙي تي جيڪو سوار هوندو آ، اهو پنهنجي پاڻ کي پوئتي ڀر ڏياريندو. ابا ڇا ڪندو؟ پيڇي هو جائي گا. ڪي ڪهين گر نه جائون، پوئتي ٿي ويندو ته متان ڪري پوان، ڇو ته گهوڙي جو منهن هيٺ آ. پر جيڪر اڳيان ڪو دڙو اچي ويو، بلندي اچي وئي، گهوڙو انهي تي چڙهندو ته سوار وري اڳتي ڀر ڪندو ته متان پوئتي هليو وڃان. ڳالهايو هو يا نه؟ امام سيوطي ٿو لکي ته الله تعاليٰ محبوب ڪريم جي براق جي قدمن ۾ قدرتي اسپرنگ رکي ڇڏيا ته منهنجا محبوب توهان سوار آهيو، جڏهن براق هلي جي اڳيان جبل اچي وڃي ته براق جا پويان پير وڏا ٿي وڃن، اڳيان پير ننڍا ٿي وڃن. جي ڪا وادي اچي وڃي ته اڳيان پير وڏا ٿي وڃن، پويان پير ننڍا ٿي وڃن، براق جا پير گهٽ وڌ ٿيندا رهن، محبوب تون سڌو ئي سڌو ويٺو رهه. ڇا لا محبوب هيٺ ٿئي، محبوب پوئتي ٿئي، محبوب اڳتي ٿئي، نه نه، رب فرمائي ته سائنسدان پنهنجا اسپرنگ تيار ڪندو، ڀلي ڪا رات جمپ نه اچي، لوڏو نه اچي، هي منهنجي محمد حبيب جي سواري آ، هن ۾ مان اهڙا جمپ رکي ٿو ڇڏيان جو ڪروڙين پهاڙ اچن، منهنجو محبوب سڌو ئي سڌو ويٺو هوندو. نعري تڪبير نعري رسالت. آقا نامدار جي معراج تي تياري آ، براق تي سواري آ، بلڪل بهاري آ. واه واه اعليٰ حضرت فرماتے هين وهان فلڪ پر يهان زمين پر رچي ٿي شادي مچي ٿي ڌوم وهان فلڪ پر يهان زمين پر رچي ٿي شادي مچي ٿي ڌوم ادھر سي انوار آ رهي ٿي ادھر سي نفحات اٺ رهي ٿي. ابا خير آ. ٻيو ڪو سوال ٻول ڪونهي، عاشق جو هڪڙو مطالبو آ، هڪڙي فرمائش آ. اعليٰ حضرت جو پيارو شعر وري، وهان فلڪ پر يهان زمين پر، رچي ٿي شادي مچي ٿي ڌوم، ادھر سي انوار آ رهي ٿي، ادھر سي نفحات اٺ رهي ٿي. ٻيو ڇا فرمايائين؟ غبار بن ڪر نثار جائون، ڪهان ڀي اس ره گذر ڪو پائون. ڪيسي ره گذر ٿي؟ غبار بن ڪر نثار جائون، ڪهان ڀي اس ره گذر ڪو پائون. هماري آنکين فرشتون ڪي پر همار فرشتون ڪي پر جهان بڇي ٿي. اسان جون اکيون هيون ملائڪن جا پر ها، عاشقن جون دليون هيون جيڪي هيٺان هيون، آقا جي سواري مٿان پئي ٿي وئي. حضور براق تي سوار ايڏو تيز، ڪان يدع حافرته عند منتهي بصره، حديث ۾ اچي ٿو ته جتي پئي نگاهه کٽي، اتي پئي وک رکيائين. اتي پئي ڳالهايو ڳالهايو اتي پئي. هاڻي ٿورڙي ڳالهه، اهڙي تيز سواري ۾ ڀر واري جي خبر نه پوي نه ڀا، پتو نه پوي نه. حضرت نبي پاڪ فرمائي ته مررت بقبر موسيٰ وهو حي قائم يصلي في قبره مان موسيٰ جي مزار کان لنگهيس، موسيٰ جي ڳالهايو سني هو ٿڌا نه ٿيو. مان انشاء الله تعاليٰ پنهنجي پوري ٽائيم تي اوهان کي ڇڏيندس. ابا هڪڙو ويچارو ديهاتي ماڻهو ٻهراڙي جو انهي وٽان ها ڦڪا ڀڳڙا، يي سوکي هوئي چني هوتي هين نه، ڦڪا ڀڳڙا جهولي ۾، سادو ماڻهو نه، هي جهولي ۾ بسم الله ڪندو کائيندو پيو وڃي، ان ۾ اندر ڪو جيت به هيو. ڏند ۾ جو آيو ته ڏنئيس زور، جيت ڪيو چين چين، چيائين چين چين نه ڪر منهنجي تور ۾ آيو هئين. ها تون نه اچين ها ته ڪو ڀڳڙو اچي ها. منهنجي مرضي آ وڻي ۾ ته کانئين وڻي ۾ ته ڇڏيئين. ٽنڊي آدم وارو توهين ٻئي منهنجي تور ۾ آيا هو. مدت هئي هي يار ڪو مهمان ڪيئي هئي. ها. ڪئين ڏهاڙا گذري ويا. انشاء الله تعالي پنهنجو ٽائيم پورو وٺبو. درود پڙهو صلي الله عليڪ يا رسول الله وسلم عليڪ يا حبيب الله صلي الله عليڪ 0300308978 6 تي رابطو ڪندا. حبيب الله صلي الله عليڪ يا وسلم عليڪ يا حبيب الله. مررت بقبر موسيٰ مان موسيٰ جي مزار کان لنگهيس. هاڻي مزار ڪا کليل هئي ڇا؟ ڳالهايو ڳالهايو ضرور مٿان مٽي وريل آ، لحد ٺهيل آ، سرون آيل هيون. اڄ تائين حضرت موسيٰ جي مزار تي قبو ٺهيل آ. هي ته هاڻي پيدا ٿيا آهن چاچڙا ته قبرون ڊاهيو. هڪڙو وڏيرو آهي مون وٽ نئون وهابي ٿيو هجي. پٽن کڻي دسس، ڏاڍي ڏنس مار. مون وٽ آيو سائين منهنجو فيصلو ڪر. مون کي اڳ ۾ ٻڌايو ويو ته انهيء پنهنجي پيء جي قبر ڊاهي ڇڏي آهي ڪوڏر سان. آيو، سائين منهنجو فيصلو ڪر. مان چيو ادا فيصلو تنهنجو ڪهڙو ڪيان؟ تو پيء جي قبر ڊاٿي، الله تنهنجو پٽڪو لهرايو. هي خدائي فيصلو آ، مان تنهنجو فيصلو ڪهڙو ڪيان؟ بيشڪ بيشڪ. سڄڻ سائين، خدا جي پيارن جون مزارون ان لاء هونديون هن. ڇانو هوندي آ، بهاري هوندي آ، زيارت وارا اچن، قرآن پڙهن، ذڪر ڪن، درود پڙهن، جڏهن دل لاء ويهن ته دل واري تار مزار واري سان ڳنڍجي وڃي. اري مزار کي ته ڏسي پر مزار واري کي ڏسي. مزو تڏهن آ، مزو تڏهن آ جو مزار ڪو ديکي مزار والي ڪو ڀي ديکي. يه هي ڪمال الله تعالي نصيب فرمائي. حضرت نبي ڪريم عليه السلام ني فرمايا ڪه مين موسيٰ عليه السلام ڪي مزار سي گذرا تو مين ني ديکا ڪه وو زنده هين وو ڪس ني فرمايا تو جب موسيٰ زنده هين تو حضور بولو زور سي حضور تو زنده هي والله. تو زنده هي والله ميري چشم عالم سي چھپ جاني والي. ايڪ آدمي ڪهي ڪه ڀئي پاور هائوس جو هي وو تو خراب هو گيا هي ليڪن ٽنڊو آدم ۾ بجلي هي. تو ڪيا ڪهوگي اس ڪو پاگل بتاؤ ڪيا ڪهوگي ڀئي اگر وهان نهين تو يهان ڪس جگه سي آئي يه بتيان جو روشن هين اس ڪي وجه يه هي ڪه وهان ڪوئي هي وهان ڪوئي مين تجھ سي ڪهون تو زنده هي يا نهين تو زنده هي نه اس ليي اس ليي ڪه حضور زنده هين. نعره تڪبير نعره رسالت. حضور نه هوتي تو تم نه هوتي هم نه هوتي ڪوئي نهين هوتا وو جو نه ٿي تو ڪڇ نه ٿا. سبحان الله سبحان. حضور ڪي زندگي. हमारे जिंदगी की असल है। अगर हुजूर न हो तो कोई चीज भी। हाँ, हुजूर ने फरमाया इन्नल्लाह हर्रम अलल अर्द अन ताकुल अजसादल अंबिया। इमाम बेहकी ने इस हदीस को तखरीज किया है। हुजूर ने फरमाया कि अल्लाह ताला ने जमीन के ऊपर हराम कर दिया है कि नबी के जिस्म को खा सके। तो हुजूर ने क्या फरमाया, मररतु बे कब्र मूसा, मैं मूसा के मजार से गुजरा, मैंने देखा कि वो कब्र में जिंदा हैं। क्या है? और खड़े होकर नमाज पढ़ रहे हैं। क्या पढ़ रहे हैं? जोर से बोलो। खुदा करे आप और हम भी नमाजी रहें। नमाज इतनी प्यारी चीज है। हुजूर अकरम ने फरमाया क़यामत के दिन एक सांप जहन्नम से निकलेगा, इतना बड़ा मुंह होगा उसका कि लोग देखकर हैरान हो जाएंगे, रोने लगेंगे, चीखें मारेंगे। हुजूर ने फरमाया उस सांप की जुबान में अल्लाह ताला कुव्वत गोयाई रखेगा, वो बोलेगा और पुकार कर कहेगा कि हशर के मैदान वालों, आप में से कोई नहीं घबराए, मैं सिर्फ बेनमाजियों के लिए निकला हूँ। अल्लाह ताला ने मुझे भेजा है कि जा महशर के मैदान में देख, जो नमाज नहीं पढ़ता उसको लेकर जहन्नमी पहुंचा के जा। मैं हैरत में हूं कि अगर आपको दोस्त बुलाए तो उसके बुलाने पे जाएं, अजीज और करीब बुलाए उसके बुलाने पे जाएं, शहर का चेयरमैन बुलाए उसके बुलाने पे जाएं, थानेदार साहब बुलाए उसके बुलाने पे जाएं, कोर्ट का नोटिस हो उसके बुलाने पे जाएं, अरे कोई बच्चा तुझे पुकारे के अब्बा जान तो उसको जी जी कहें, लेकिन खुदा के तरफ से पुकार हो कि हय्या अल सलाह, आ जा नमाज के तरफ, तो उसको पीठ देकर चले जाएं। अब आपके शहर में हिंदू हैं, हिंदू है या नहीं? आप ये फैसला खुद करें, जब अजान आ जाए हिंदू भी बैठा है तुम भी बैठे रहो, वो भी नहीं आता आप भी ना आए। अगर कियामत के दिन वो आपके बाजू से पकड़ कर कहे कि या अल्लाह, एक मैं नहीं ये मुसलमान कहलाने वाला भी तेरी दावत पे नहीं आता था, तो क्या जवाब दोगे? मुसलमानों, भाई और बहनों, खुदा के वास्ते नमाजी बन जाओ। जिसका घराना नमाजी है उस पर अल्लाह और उसका प्यारा हबीब राजी है। इतनी नमाज प्यारी है। जब कोई नमाज के लिए निकलता है और मस्जिद के दरवाजे पे आता है तो क्या होता है? देता है फरिश्ता यूं दरवाजे पे मुनादी, हट जाओ के फिरदौस में जाता है नमाजी। हुजूर ने फरमाया मैंने मूसा अलैहिस्सलाम को देखा कि आप मज़ार में हैं, खड़े होकर नमाज अदा फरमा रहे हैं। खड़े होकर, जोर से कहो मेरे भाइयों, खड़े होकर कुर्बान जाऊं। नमाज कब्र में भी है और नमाज कैसा तोहफा है। हुजूर कहां से लाए थे वो आगे बयान होगा, अगर आप थक न गए तो इंशाअल्लाह अज़ीज़। हुजूर ने फरमाया मैंने देखा कब्र में खड़े हैं और नमाज पढ़ रहे हैं। और अल्लामा शेख अब्दुल हक मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह अलैह ने लिखा है मदारिज नबुव्वत में कि जब हुजूर वहां से गुजरे, हुजूर ने देखा मूसा को, तो ये नहीं कि सिर्फ हुजूर ने देखा, हजरत मूसा अलैहिस्सलाम ने भी नमाज पढ़ते हुए हुजूर की तरफ निगाह करके और जुबान से नमाज के बीच में कहा अशहदु अन्नक रसूलुल्लाह हक्का। क्या कर रहे थे? नमाज पढ़ रहे थे। तो मूसा अलैहिस्सलाम जब नमाज में थे तो बाहर जाने वाले से गुफ्तगू करने का मकसद क्या? क्या मूसा अलैहिस्सलाम की नमाज टूट गई? नहीं। क्यों? हजरत मूसा अलैहिस्सलाम ने इसलिए हुजूर से खिताब करके अर्ज किया कि हजरत मूसा को मालूम था कि किसी भी नमाजी की नमाज तब तक कामिल नहीं हो सकती जब तक हुजूर से अर्ज न करे। हुजूर से अर्ज। आप नमाज पढ़ते हैं? जो पढ़ते हैं वो तो बोले अल्हम्दुलिल्लाह। नमाज की नियत करते हो, 2 रकातें या 4 रकातें पढ़ता हूं खुदा के लिए। किसके लिए? तकबीर लगाई, सना पढ़ी, फातिहा पढ़ी, आमीन कही, चलते चलते रुकू सजदा किया। जब दो रकातें खत्म हो गई, अब बैठ कर तशहुद के लिए आप दो ज़ानू होकर बैठ गए और क्या पढ़ते हैं? अत्तहियात लिल्लाह वस्सलवात वत्तय्यिबात, आगे अस्सलाम अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अरे मियां, हजरत मूसा ने यही कहा था कि जब वो नमाजी ये सलाम पढ़ेंगे, हुजूर का नाम लेकर हुजूर को पुकार कर कहेंगे अस्सलाम अलैका अय्युहन नबी, तो मैं क्यों नहीं कहूं अशहदु अन्नका रसूलुल्लाह। बेशक बेशक। साबित हुआ कि दूसरे से कला, दूसरे किसी भी आदमी से अगर आप नमाज में कोई गुफ्तगू करेंगे तो नमाज टूट जाएगी, लेकिन हुजूर से गुफ्तगू करने के बगैर नमाज कामिल नहीं हो सकती। बेशक नहीं। अच्छा, ये बात नमाज में सलात और सलाम पढ़ें तो जायज और बाहर पढ़ें तो ये भी फैसला है, ये भी वही बात है भाई। नमाज में पढ़ें तो ठीक और बाहर पढ़ें तो शिरक। हाँ, बाहर पढ़ें तो शिरक। ये शिरक ना है, शिरक चाचन खे शिरक ओचितो शिरक वञी ईंदो आहे। अरे नमाज़ में पढ़ूं था अस्सलाम अलैका अय्युहन नबी, ऐ नबी तो ते सलाम। आशिक जी गुफ्तगू इमाम गज़ाली रहमतुल्लाह अलैह इहया उलूमुद्दीन में लिखनि था त नमाज़ वारा जॾहिं इहे लफ़्ज़ आणी अस्सलाम अलैका अय्युहन नबी, त तूं ईअं सम्झ त मां कंहिं मंज़िल ॾांहुं वञा पियो। नमाज़ शुरू कई, मंज़िल ॾे रवानो थी, हाणे अतहियात में पहुते त ख़ुदा जे बारगाह में पहुते। जॾहिं ख़ुदा जे बारगाह में पहुतो आहीं त ॾिसी थो त ख़ुदा जे दरबार में हबीब वेठो आहे। ख़ुदा जे दरबार में इज़ल हबीब हाज़िरुन, ॾिसी थो त हबीब वेठो आहे। हाणे अस्सलाम हबीब ते पढ़, छो त नमाज़ इन हबीब जे सदके मिली आहे। अहज़र फी क़ल्बिका नबी, पंहिंजे दिलि में नबी खे हाज़िर ॼाण, हबीबनि खे हाज़िर ॼाण, अदब सां सम्झ त महबूबनि जी ज़ात अॻियां वेठी आहे ऐं तूं चई पियो अस्सलाम अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू। ऐ नबी साईं तो ते सलाम आहे, अल्लाह जी रहमत आहे ऐं उन जूं बरकतूं आहिनि। ऐं सलाम कंहिंखे कबो आहे? जेको हाज़िर हुजे, जेको मां हिते वेठो आहियां, चवां थो मोरे वारो सलाम अलैकुम, तव्हां छा चवंदो? मौलवी साहिबु चरियो थी पियो। ईअं भला मोरे मां तव्हां छा चओ? टंडे आदम वारा भाऊ सलाम अलैकुम, दुनिया छा चवंदी? ये छा थो चवे, क्या कह रहा है वो टंडो आदम वाले कैसे सुनेंगे? हुज़ूर ते जो नमाज़ में सलाम था पढ़ो ख़िताब जे सीगे सां, इन जे लाइ नबी हाज़िर आहे, नाज़िर आहे, ॿुधे थो। दूरा नज़दीक के सुनने वाले वो कान काने लाले, करामत पे लाखों सलाम मुस्तफ़ा जाने। नबी करीम जी ज़ात बाबरकात बुराक ते सवार आहिनि। अब हाणे ॿी ॻाल्हि, क़बर ढकियल हुई, ॻाल्हायो ॻाल्हायो, हा पोइ नबी करीम साईं क़बर मां अंदरि कीअं ॾिठो, वरी क़बर वारे नबीअ ॿाहिरि हुज़ूर खे कीअं ॾिठो? सॼण साईं अल्लाह जे नबीअ जे निगाह खे क़बर जी मिटी न रोकींदी आहे। नबी ॿाहिरि आहे त अंदरि थो ॾिसे, जे अंदरि आहे त ॿाहिरि थो ॾिसे, ॿाहिरि आहे त ज़ोर सां ॻाल्हाए, ज़ोर सां ॻाल्हाए। अरे नबी त नबी आहे, क़ुर्बान वञा। नबी साईं पंहिंजे खचर ते सवार आहिनि, हबीब करीम जी ज़ात बाबरकात क़बरुनि खां लंघिया आहिनि, खचर टाह खाधो आहे। सुभान। ऐं फरमायो त ॿियो को हुजे हा त किरी पवे हा। बेशक बेशक। कि भला छा ठहियो आहे? फरमायो अंदरि क़बरुनि में अज़ाब थी रहियो आहे, मूं महबूब जे क़दमनि जे बरकत जे सदके ओ खचर क़बर वारनि जो अज़ाब ॾिसी रहियो आहे। नबी साईं निगाह निराली आहे, निगाह। हलो साईं, साईं अॻिते विया मूसा नबी जे मज़ार खां, अॻिते हलिया, जिब्रील अर्ज़ कयो, इंज़िल फसल, क़िबला लही हिते निमाज़ पढ़। साईं चयो, कहिड़ी जाइ आहे? क़िबला हीअ हज़रत ईसा जे ॼमण वारी जाइ आहे। हुज़ूर निमाज़ पढ़ी, वरी अॻिते विया, साईं निमाज़ पढ़, कहिड़ी जाइ आहे? तूर सीना जबल आहे। वरी अॻिते विया, वेंदे वेंदे बैतुल मुक़द्दस आयो आहे। मसइले खे सम्झो। हाणे हज़रत मूसा खे किथे ॾिठो महबूब नबा? मज़ार में। अरे किथे? वरी बैतुल मुक़द्दस में विया त उते बि हज़रत मूसा बीठो आहे, क़बर में बि आहे, बैतुल मुक़द्दस में बि। वरी छहें आसमान ते विया त उते बि हज़रत मूसा वेठो आहे। बि यक वक़्तु आसमाननि ते बि आहे, मज़ार में बि आहे, ऐं सॼण साईं बैतुल मुक़द्दस में बि। नबी त नबी आहे, पर वलीअ जो शान बि रहाया न। जुमिलो मोतरज़ो ज़िमिनन हज़रत महबूब सुबहानी, गौसे समदानी, कुतुब रब्बानी, शहबाज़ लामकानी, शेर यज़दानी, सैयदना मुर्शिदना अब्दुल कादिर जीलानी, हसनी हुसैनी, सचो रहमतुल्लाह अलैह। हसनी ज़ोर सां चओ रहमतुल्लाह अलैह। एॾे शान वारो वली। हिकु आशिक़ बयान फरमायो, फरमाए तो गौसे आज़म दरमियाने औलिया, चूं मोहम्मद दरमियाने अंबिया। एॾे शान वारो पीरनि जो पीर, रोशन ज़मीर, मोहियुद्दीन मीर, सभु चओ रहमतुल्लाह, सभु चओ रहमतुल्लाह अलैह। वाह वाह। अॼु ताज़ो कलाइदुल जवाहिर में लिखियईं, ॾिठुमि त हबीब करीम जी ज़ात बरक़ात जो प्यारो बचरो सैयद अब्दुल कादिर जीलानी फरमाते हैं कि मैंने अपने मिंबर पर तकरीर करते हुए देखा कि मेरे पहलू में हुजूर तशरीफ फरमा है और हुजूर के साथ हजरत मूसा अलैहिस्सलाम बैठे हैं। तो हुजूर ने हजरत मूसा से खिताब करके फरमाया, या मूसा हल फी उम्मत का अहदुम मिसल हाज़ा, ऐ मूसा नबी तेरी उम्मत में कोई इस जैसा है? तो हजरत मूसा ने फरमाया, ला, ऐ मेरे आका मेरी उम्मत में इस मर्तबे का कोई जवान है ही नहीं। एक बुजुर्ग हैं हजरत उमर कीमानी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि हम बैठे थे हुजूर गौस पाक की बारगाह में, अचानक हमने देखे कि कई अरब लोग आए, उन्होंने आकर बगदाद में, और एक ने इजाजत मांगी मैं कुछ तकरीर करूं। हजरत ने इजाजत दी, वो खड़ा हो गया और कहने लगा कि मजलिस वालों हम सारे ईसाई हैं, अरब है लेकिन ईसाई, हमारा मजहब नसरानियत है। हमने सोचा कि इस्लाम की तरफ मायल हो जाएं, कलमा पढ़ें, हुजूर के उम्मती बन जाए, लेकिन किसके हाथ पर बेअत करें। हम सोए हुए थे, रात को हजरत ईसा ने हमें जियारत कराई और फरमाया जाओ बगदाद में हमारे आका व मौला महबूब करीम का प्यारा अब्दुल कादिर जीलानी है, उसके हाथ पर जाकर बेअत कर लो, क्योंकि उस जैसा इस वक्त में कोई कामिल वली नहीं है। महबूब सुबहानी, गौसे समदानी, कुतुब रब्बानी। एक शाह ने बयान फरमाया, फरमाते गौसे आज़म मुत्तकी हर आन में, छोड़ा माँ का दूध भी रमजान में। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। गौसुल आज़म कुतुबुल आलम, कुर्बान वञा शान तां, एॾी शान वारी हस्ती जंहिंजो बगदाद आ बस्ती, दजलो दरिया तुग़यानी पियो करे, ॿोॾ पियो करे। माण्हू आया, साईं शहर ॿुॾी वेंदो, साईं चयो शहर न ॿुॾंदो, किबला दजले की तुग़यानी की वजह से शहर डूब जाएगा। हजरत ने फरमाया दरिया को क्या मजाल है कि शहर के तरफ पानी को फेंके, मैं अब्दुल कादिर यहां रहने वाला हूं, लेकिन वो लोग डरते हैं ना, डर के मारू ने कहा हुजूर दुआ फरमाए। हजरत ने फरमाया कल सुबह को आना, मैं चलूंगा दरिया के पास। सुबह जो टाइम थियो दरिया रे हलण जे लाइ हज़रत गौसे पाक के दरबार में आया, लठो बार हथ में, सीधा दरिया जे मथां। फकीरो हिते बीहारियसि, या इसको खड़ा कर दूं? कहने लगे नीचे। वो दरिया का जो किनारा था ना, और नीचे और नीचे, जिस जगह पे लोगों ने कहा यहां पानी आखिरी सतह ये हो, तो हजरत ने अपनी लाठी से निशान निकालकर फरमाया कि इससे कियामत तक दरिया को ऊपर बढ़ने की इजाजत नहीं है। अब तक नहीं बढ़ा, अब तक नहीं चढ़ा। वो गौसुल आजम, खुदा के फजल से हम पर है साया गौसे आजम का, अरे हमें दोनों जहां में है सहारा गौसे आजम का। जनाबे गौस दूल्हा और बराती औलिया होंगे, खुदा महशर में दिखलाएगा चर्चा गौसे आजम का। हजरत गौसुल आजम रास्ते से जा रहे थे, किसी डाकू ने देखा कि हम मौलाना जा रहे हैं, क्योंकि उनकी नजर में वली और डाकू की नजर में, किसकी नजर में? अभी डाकू है ना, नबी और उम्मती बराबर। डाकू एक होता है दुनिया का, एक होता है दीन का। हाँ, खबरदार हो इससे। डाकू ने देखा कि यार मौलाना जा रहे हैं और अच्छा कुर्ता पहने हुए, ये बड़ा कीमती कुर्ता है, क्यों आज शिकार करके ये कुर्ता निकल कर जाऊं। आया हजरत गौसुल आजम की दामन में हाथ जब डाला तो उसने इसलिए हाथ डाला कि ये कुर्ता उतार कर मुझे दे, लेकिन हजरत ने क्या फरमाया, ऐ रब्बे करीम, जिसने अब्दुल कादिर जिलानी की दामन को थामा वो खाली न जाए। या अल्लाह मोजी दामन वठे खाली मोटी बने। अल्लाह जे प्यारे जो निगाह कई, निगाहे वली में ये तासीर देखी, बदलती हजारों की तकदीर देखी। अल्लाह वाले जी निगाह थी वो चोर मां कामिल वली बन वियो। कई डाकू, चोर, जानी, शराबी, मां किताब में 5000 यहूदी नसारा साईं मुसलमान कया। घणा बा अॾा ॻाल्हायो, ऐं लख धारेल, ज़ानी, शराबी, फासिक, फाजिर, उन्हनि खे महबूब सुबहानी कामिल वली बनायो। घणा ॼणा ज़ोर सां ॻाल्हायो, लख। हिन हलंदड़ दौर में असांजे मुर्शिदनि करीमनि जो बि कमाल। कई ज़ानी, कारी साहब मूंखे ॿुधायो त डाकू खतरनाक माण्हू दीनदार बणिजी विया। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ताला उन्हनि कामिलनि जे साए शफ़क़त खे दाम ऐं कायम रखे। हर शख़्स मोतरफ़ आहे। जेकॾहिं कंहिं जमायत जी ग़लती हुजे त उन जमायतीअ में ग़लती सम्झो, उन में बुज़ुर्गनि जो कसूर न हूंदो आहे। अल्लाह वारनि जूं दरबारूं आबाद आहिनि, शाद आहिनि, कमाल वारियूं आहिनि, जिते इश्क रसूल जा ज़ख़ीरा मिलंदा आहिनि। हिकु आशिक बयान फरमायो, खुदा से मिलता है सब कुछ मगर मिलता है हीले से। कंहिंखां थो मिले? हलायो बा पुट केरु थो ॾे? कौन देता है? जोर से कहो। भाई शादी क्यों करते हो? बस एक दो रकात नफिल पढ़कर दुआ मांगी, या अल्लाह 15 साल लड़का दे। क्या नहीं दे सकता? बताओ बताओ, नहीं दे सकता? जोर से कहो, दे सकता है ना? चंदा नहीं मांगो। गंडियारा में हमारे बुजुर्गों की दरगाह है, वहां चंदा नहीं होता। आप भी चंदा नहीं मांगो मौली साहब, फिर देखें कि आप मुतवक्किल अल्लाह है। एक कह रहा था, वो क्या है जो नहीं मिलता खुदा से, जिसे तुम मांगते हो औलिया से। एक सुन्नी आशिक बैठो कारी साहब जरो, जी वो चंदा है जो नहीं मिलता खुदा से, जिसे तुम मांगते हो अग्निया से। हाँ? सजन साईं, अल्लाह वारनि कई माण्हू सुधारिया, अल्लाह जे प्यारनि कई माण्हू सुधारिया, रब जे कामिलनि कई माण्हू सुधारिया। शायर बयान फरमायो, खुदा से मिलता है सब कुछ मगर मिलता है हीले से, है मिलता फैज़ रब्बानी वलियों के वसीले से। खुदा जे प्यारनि जूं निगाहूं हुजनि, अल्लाह वारनि जूं निगाहूं हुजनि, कामिलनि जूं निगाहूं हुजनि। हज़रत गौस बहाउल हक ज़करिया मुल्तानी, हज़रत ख्वाजा फरीदुद्दीन गंजे शकर, हज़रत सैयद जलाल सुर्ख बुखारी, हज़रत कलंदर लाल सेवानी शहबाज, ये चार यार हा। बराबर किटो जाओ, ॾाढो चइनि जे अंग में मज़ो आहे। चार रसुल हैं फरिश्ते चार, चार कुतुब हैं दीन चार। चार रसुल हैं फरिश्ते चार, चार कुतुब हैं दीन चार। सिलसिले दोनों चार चार, लुत्फ अजब है चार में। लुत्फ है ना? आतश आबो बाद खाक, सबका इन्हीं से है सुबात। आतश आप बाद खाक, ये चार नासर हैं। बाह पानी मिट्टी हवा। घणा छा मोहम्मद जुमान घणा या हकड़ो अचण जो भई वञण जो बि तकिड़ो। आशिक आहे खुदा जी ज़ात यानी आशिक महबूबनि जो परे परे चारो ईंदो आहे। चार अंसर, चार वॾा किताब, तौरात, इंजील, ज़बूर ऐं क़ुरान। महबूबनि करीमनि खां सवा उलुल अज़म पैगम्बर चार, इब्राहिम, मूसा, हज़रत नूह ऐं ईसा। घणा थिया? वॾा मलाक जिब्रील, मीकाइल, इसराइल। घणा? दुनिया जा पासा ॾखण, उत्तर, ओभर, ओलह। घणा? कुर्सी ते वेठो आहे पेर। घणा? टेबल पई आहे पेर। घणा? मस्जिद जा कोना कुंडूं घणियूं? चार। जेको चइनि खे न मञे छॾे हिकिड़ी कुंड घर जी कर। अरे मैं ही आ ढगी दरवाज़े ते आहे, उन जा थण घणा? सुभान अल्लाह। चार रसुल हैं फरिश्ते चार, चार कुतुब हैं दीन चार। सिलसिले दोनों ज़ाहिरी शाफ़ई, मालिकी, हंबली, हनफी ऐं बातिनी नक्शबंदी, चिश्ती, कादरी, सुहरवर्दी। घणा थिया? सिलसिले दोनों चार चार, लुत्फ अजब है चार में। आतश आबो बाद खाक, सबका इन्हीं से है सुबात। चार की सारी ये माजरा खत्म है चार यार में। बेशक बेशक सही बात। चार की सारी ये माजरा खत्म है चार यार में। चार ही वाली बहाल हक ज़करिया मुल्तानी, हजरत फरीदुद्दीन गंजे शकर। सुभान अल्लाह। जिसने सिदर पे गर्दन झुकाई, बन गया वो महबूबे इलाही। ख्वाजा गंजे शकर हो करम की नजर में दीवाना, तेरा कायम रहे आस्ताना। हजरत फरीदुद्दीन गंजे शकर, हजरत कलंदर लाल लजीपाल, हजरत सैयद जलाल सुर्ख बुखारी। सुभान अल्लाह। चार कामिल वली है, चार जोड़ हा गॾु हलंदा हा। सेवण में अञा ताईं जा ठही पई आहे जिते चार ई वेहंदा हा। सुभान अल्लाह। हा आहे न साईं, शाहिदी ॾिजां चइनी यारनि जो सबूत। अबा ॿुधो, जेकॾहिं चौयारी मना हुजे हा त वली न कन हा। पुछो क़िबला छो चार थिया हो? चवण लॻा त मदीने वारे जे साईं यारनि जी सुन्नत अदा था कयूं। हज़रत गौसुल आलम साईं जे दरबार में हिकु बान्ही हुई, एक लौंडी थी, छोटी उम्र वाली, तो हजरत के दरबार में रहती थी, लेकिन हजरत ने उसके मुंह के तरफ कभी नहीं देखा था। हालांकि ज़र ख़रीद कयल ॿान्ही हुई। हिकु दफ़े उन ॿान्हीअ वॾी जो थी अर्ज़ कयो, हवेली में मुझे इजाज़त मिल जाए कि मैं हज़रत की रोटी लेकर खिदमत में हाजिर हो जाऊं। वो लड़की जो अभी बड़ी हो चुकी थी, रोटी लेकर हज़रत गौसुल आलम की बारगाह में हाजिर हुई। हज़रत ने अचानक जो देखा तो आपके आंखों से आंसू बहने लगे, ज़ारों कतार रोने लगे, रोटी खाने के बजा रोने में मशगूल हो गए। अब सारे हवेली वाले परेशान हो गए, हमारी गलती है, इस लड़की को भेजा, शायद इसकी वजह से हजरत नाराज हो गए। 2-4 घंटे गुजरे, आप रोने में मशगूल रहे। अचानक हजरत फरीदुद्दीन गंजे शकर बाहर तशरीफ लाए। एक मुरीद था, उसने अर्ज की, ए प्यारे हजरत, आए फरीदुद्दीन गंजे शकर रहमतुल्लाह अलैक, अल्लाह ताला के प्यारे हजरत गौसुल आलम ने अपनी उस लौंडी के तरफ देखकर रोना शुरू कर दिया है, हम हैरान हो गए हैं, क्या मामला है। हजरत ने फरमाया, 7 लोटे पानी के भर कर लाओ। 7 लोटे पानी के भर कर ले आए। एक लोटे को हाथों के ऊपर बहाया, दूसरे को, सातों को हाथों के ऊपर बहाया, सतई कौड़ा पानी जा हथन ते हलाया, हारे हथन के छंडे। फरमाया, जाओ गौसुल आलम को कहो कब रोने की जरूरत नहीं है। पूछने लगे, हजरत बात क्या है? आपने फरमाया कि गौसुल आलम ने उस लड़की के मुंह के तरफ जो देखा तो उसकी पेशानी पे लिखा हुआ था कि ये जहन्नमी है, और हजरत ने इसलिए रोना शुरू किया कि मेरी दरबार में रहने वाली क्यों कर जहन्नम बन सकती, जहन्नमी बन सकती है। अगर वो खुद दुआ मांगते तो भी मुमकिन था, लेकिन वो रोने मशरूर रहे। तो मैंने भी ये सातों लोटे पानी के बहा कर ये सातों जितने जहन्नम के तबके हैं सारे के सारे इस लड़की के हक में बुझा दिए हैं। अब आप बताएं गौसुल आलम को कि वो जहन्नम के तबके सर्द हो गए हैं, वो जहन्नम की आग बुझ गई है। तमाशा तो देखो कि जहन्नम की आतशें लगाए खुदा और बुझाए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यार तमाशे ही जा है, अरे तअज्जुब की जा है कि फिरदौस आला बनाए खुदा और बसाए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हुजूर के सच्चे गुलाम थे, वो सातों तबके जहन्नम के ठंडे हो गए। अब जब बात की गई तो हजरत गौसुल आलम ने आंखों से आंसू को सफा करके रोटी भी खाई और बाहर निकलकर तशरीफ लाए। फरमाने लगे, हजरत फरीदुद्दीन आपकी बड़ी मेहरबानी कि मेरे पेशानी को दूर फरमाया। हजरत ने तवाज़ुअन इनकिसारन फरमाया कि ये तो आपके लिए भी कोई बड़ी बात नहीं थी, आप भी दुआ मांगते तो मुमकिन था कि वो खत्म हो जाती। ये चारों कामिल वली है। हजरत जलाल सुर्ख बुखारी बुखारा से आई तो बुखारा में मौसम ठंडी होती है, सख्त सीह पौंदा बुखारा में, बर्फ जा गड़ा पवंदा आहिनि। मुल्तान में गर्मी ही। सैयद जलाल सुर्ख बुखारी जो आयो त वेही वेही मुल्तान में हमें तो आह आह यखे बुखारा, वाह वाह बर्फ जा गंढा बुखारा जा। हाणे इहो मंझंदि जो टाइम आहे, 12 बजे का टाइम है, सख्त गर्मी है। हज़रत गौसुल आलम अंदर बैठे हुए थे और हज़रत सैयद जलाल सुर्ख बुखारी बाहर तशरीफ लाए थे। हज़रत ने जो फरमाया कि बुखारा के वो बर्फ वाले वो ठंडे ठंडे जो गड़े होते हैं, तो हज़रत गौसुल आलम ने वहां अंदर से किसी मुरीद को भेजा कि जाओ मस्जिद की सफ़े जो बाहर हैं वो अंदर कर दो। मस्जिद की सफ़े जो बाहर हैं वो समझो ना, सफ़े अब तव्हां सिंधी समझो था, तॾा नुखूं तोरियूं फरासियूं अंदर कयो। मुरीद वीचारो हैरान थियो ते तॾा अंदर छाला, आसमान ते बादल बि नाहे, बरसात में नाहे, गिरज बि कान्हे, चमक बि कान्हे, छा आहे? अञा थोरी देरि गुज़री आहे त बरसात शुरू थी वई आहे, रुॻी बर्फ़ जा ॻड़ा वसिया आहिनि। شهر ڏي ڪينهي، شهر ۾ خبر پئجي وئي آ ته ملتاني ملتاني مهندار جي دربار ۾ گڏا وسيا آهن، ماڻهو گڏهه گاڏا ڪاهي آيا، گڏهه جا گڏهه گاڏا انهي برف جي ڳڙن جا ڀري ويا، ايتري برف وسي آ دربار ۾ ڍڳ لڳي ويا آهن، سائين جو ٻاهر نماز جي ٽائيم تي نڪري آيا، فرمائين ٿا جلال سرخ بخاري ڪٿي آ؟ نڪري آيا، قبلا مان حاضر آهيان، فرماني لڳي بتاؤ يي ٺنڊا هي يا وو بخارا والا؟ اري هي نگاهه ولي هي، وو دريا ڪيسا هوگا جس ڪي قطري يي سمندر هين، جب ولي ڪا يي معامله هي تو آقا نامدار ڪا ڪيا هوگا؟ ها؟ ميري آقا و نامدار ڪي ذات گرامي ڪي ڪامل امتي جو هين ولي ان ڪي ڪرامات ڪو ديکو. مين ڪس موضوع پي آيا ڪه حضرت موسيٰ مزار ۾ بي ٿا. ياد هي آپ ڪو؟ ياد هي؟ تو غوث الاعظم ڪي بارگاھ ۾ رمضان مبارک کا مهینہ تھا، ایک مرید نے عرض کی حضور رات کو افطاری میرے پاس فرمائیں، روزہ کھولیں۔ حضور نے فرمایا ہاں میں آؤں گا۔ دوسرے نے کہا آج رات میرے طرف چلیں، فرمایا ہاں میں آؤں گا۔ 70 شخص ایک ہی ٹائم کے لیے دعوت دے رہے تھے اور حضرت نے سب سے وعدہ کیا میں آؤں گا۔ سائين ننڊ نه ڪريو، ها کلو نه، کلو نه، ننڊ ايندي سائين، ٽائيم ڏسو نه. مان ته اڄ الاء مون کي ڇا ٿي ويو آهي خبر ئي ڪانه ٿي پئي، نه ته 2 ڪلاڪن کان هٿ ڪڍي ويندو هان، پر هي ڪرنٽ پيو اچي. ابا 70 ماڻهو جو دعوت ڏين، سائين 70 ماڻهو جو چون هڪڙي کي سائين رات مون وٽ، رات مون وٽ، سڀني سان ها ڪري ته شڪ ٿي پيو نه. ها مان جيڪڏهن نه چوان 70 ڄڻن کي ته تو وٽ ايندس ته تئين ڇا چوندو، جيڏا پئسا گهڻا ملندس اوڏانهن ويندو. مولوي کڻي بيمار هجي، گهر بيمار پيو هجي، اڙي مون توکي چيو ڪونه ڪونه ايندي. ٻيو ڀاڳيو. ايڏا ته خدا جا ٻانها آهن. اها مرضي اٿن صبح جو مولويء کي بجليء جي ٿنڀي سان ٽنگي ڇڏيون. دنيا ڏسي ته آيو آ. سائين سويل هلو ماڻهو ڏسن. الله خير ڪري غوث الاعظم جي ذات گرامي سڀني سان واعدو ڪيو مان ايندس. ۽ مريد به سچا مريد ها، شربت پيئڻ وارا ڪونه ها. صدقي وڃان اڌ مون کي ڏجان. مريد ٿو وڃي مرشد سان گڏجي دعوت تي. پير صاحب کي جو حڪيم صاحب ڏنو شربت جو گلاس ته مريد ٺونٺ سائين اڌ مون کي ڏجان. اڙي ڇو؟ چيسين تنهنجي اوبر پيا ته برڪت ٿيندي نه. ها اهي مريد ڪونه ها غوث الاعظم جا. جهڙو جوان هو تهڙا مريد ها. جهڙو جوان هو تهڙا.